मुंह बनाए बैठे रही। तन्ने बोलूं मैं? मैं ना बोलता तो कह दी रहती। क्यां तै ना बोले यार? बस मैं कह दी ना, ना बोलता तो ना बोलता बस। मैं तो बातें ना करे, जा तेरा काम सै वो कर ले बस। तो छोटी छोटी बात पर नू मुंह बना के बैठा हो के? छोटी बात सै वा? तो यार घणी बड्डी बात है के? ना, घणी बड्डी बात कोनी, तन्ने लाग रही छोटी ही। तो फिर यार मैं किते गलत थोड़ी जा रही थी, बाजार में तो गई होंगी। और तू चल रहा है तो और घणा खर्चा हो है, घंटे भीतर में उल्टी आ ली, इसे बात पे बस मुंह बना लिया तने। अच्छा, मुंह भी ना बनाऊं, मन्ने नू बता, मेरी उम्र सै कुर्ता पजामा पहरने की? जींस पैंट पहरूं मैं? फिर ना, तन्ने तो कुर्ता पजामा सुहावै सै, बस पहरे हांडे जा। कुर्ते पजामे की तो यार इस मारी कही थी, तू सुथरा लागे है, रंग साफ है तेरा। और जब तन्ने पैंट जींस पहननी है तो फिर ल्या दूंगी दो तीन ड्रेस, क्यां तै रूस के बैठे है? तो कद ल्या के देगी? बूढ़ा हो लूंगा जद। एक दो दिन में बूढ़ा हो गया तू, हैं? इब ती कोनी होया। मन्ने नू बता, मैं तेरे चक्कर में मेरा ब्याह ना करवांदा, नी घर के रोज नू कह ले तेरा रिश्ता देख दिया, पर ना, तन्ने तो कोई फिक्र सै कोनी मेरी। फिर करवा ले, और दिखा तू करवा के, फिर मैं बसलन दूंगी आगली ने। फिर? कहता आग लाऊं तेरे, ना लाऊं आगली के। आग भी लागे सै बातां की, और फिर मन्ने देख के भी राजी कोनी। देख के राजी होण ने बता, मन्ने तेरे ते के कही है? बाजार में गई थी, उसे बात का बतंगड़ बना दिया, जबकि प्यार तै बोलूं पर मानता ही नहीं। माँ ठीक है रे, बालक है, बालक है, बालक है, पर बालक कती सिर पर चढ़ के मूतण लाग रहा है। तो मन्ने लेके क्यां तै ना गई, मन्ने बस इस बात की जिद्दी है। नू कर, खड़े हो, तैयार हो, चल इब चलेंगे। मैं कोन जांदा, जा तेरे बींद गेली, उसने अच्छी लागे तू। एक बात बताऊं, तन्ने और कोई देखे ना, आग लाग जाए मेरे तन बदन में। जी तो मेरा भी ना करता उसके धोरै रहण ने, पर के करूं, मजबूरी है, बांध राखी हूँ उसके। तो ठीक सै फिर, बंधी रहो, आड़ै क्यों आई है? सोण दे मन्ने, करण दे आराम। कुछ घणा नहीं थक रहा तू? रिया ए। हाँ माँ। जा। माँ ने मार दिया रुक्का। और मैं कहूँ रूस ना लिए, खड़ा हो के रोटी खा ले। मैं कोन खांदा रोटी। आऊँ 2 मिनट में। जा, मैं नहीं आंदा जदे। एक्शन। रिया ए। आऊँ री माँ। क्यां तै ऊंचे ऊंचे बोलो थे? क्यों ऊंचे ऊंचे बोलां थे मम्मी? तन्ने के बेरा कोना, ओ तेरा लाडला रुस्या बैठ्या। उसकी आदत सै बालकपण तै ही। और उसने इतना ना धमकाया कर, तेरे तो बेटियां समान सै वो। आए माँ, के आग आदत होई, रोटड़ी कोन खाण लाग रहा, साबत दिन लिकड़न न हो रहा, देखे कोड दोफारा दिन चढ़ रहा है। वो नींदड़क घणा सै, तन्ने के बेरा कोनी, 10 बजे तक तो सुत्या को उठे ने, और मैं कोन ठाया कदे, और भूख लागे तो आपे खा लेगा। सुत्या तो कई बार का उठ रहा है, दो बार अगले ने चाय पी ली, पर रोटियां की कहूँ ना, जब बे खुंदक उठे है, उसका बेरा नी के हो रहा है। उसके अच्छे कुर्ते धो दिया कर बेटी, और उसने ताता पानी करके दे दिया कर, या बात होगी। या बात भी कह ली मन्ने तो। अच्छा। कुर्ते प्रेस करके धर राखी है। अच्छा। पानी लगाया था, माँ नहा ले, नहाता भी कोना, बोला कोन नहाऊं मैं, मेरा जी कराओ तो नहा लूंगा, टाल कर दूंगा। बेरा है कोनी, किसा मूड दिमाग का छोरा है ये तो। तमने सर पे धर राख्या है। सर पे क्या होगी? बालक ने तो माँ बाप सारे हैं सर पे धरे सैं। तू मन्ने खारी लागे बेटा, तन्ने सर पे धर राखी सै। तू भी आगे आगे टपाटप काम आपे करी जाए, कहण की जरूरत भी कोन पड़े मन्ने। तो भाई माँ सारा काम ना हिसाब सर का ठीक लागे है। खुआण प्याण का लाड होया करे, यो कौन सा लाड होया? जिद्दी करके ने बैठ गया, बोले पैंट बुशर्ट ल्या के दो, जिद रोटी खाऊंगा। अच्छा, या बात सै, फिर या तो छोटी सी बात सै, तेरे ससुर ने कह दूंगी, ल्या देगा वो। ए री माँ, तन्ने बेरा है, बाबू के ल्याए ओड़ किसे एक पहरेगा। नू जिद्दी बांध रहा, सेती चालूंगा और तू दुआ के ल्या। तै नाटगी होगी। तो माँ घर का काम कौन करेगा? इतनी डंगोड़ बंध रही, खेत रहा है, घर का रहा, खेत में सीरी लाग रहे। राड़ बूझे है ने, और उसने न्यू बेरा है, तू पढ़ी लिखी है, और आजकल आले कपड़े तने बेरा है। और वो भी बात सच्ची के जवान हो गया। बालक था जब कदे मैं लियांदी, कदे तेरे ससुरा लियांदा, और तेरे जाने में बता के दिक्कत सै, मोटरसाइकिल पे बिठा ले जाएगा, देवर भाभी दोनों जाके लियाओ। हाय माँ, सारा काम पड़ा है, मैं चली तो जाऊँ मैं। मैं कर दूंगी बेटी, ठीक सै? चल ठीक है, फिर नू करूँ। इब का तो मैंने काम कर दिया और देखूँ मना कर चाल पड़ेगा तो। इब नू भी ताड़िया बैठा, कोन जाऊँ, कोन जाऊँ, पहले कोन लेके गई, मैं कोन जा रही थी के बाजार में? हाँ। जिद मैं ले आई कोनी उके लत्ते, बोला ना मन्ने लेके गई ना मेरे ले आई। न्यू तो जिद्दी हो रहा है। जिद्दी लाए बैठा फिर, बोले इब कोन जाऊँ। इब कोनी जाऊँ? हाँ। तो इस बात का तो के इलाज हो बेटा, मैं तो न्यू कह सै तू दिवा के ल्या, और मैं न्यू कह सै मैं कोन जाऊँ। इब कोन जाऊँ, पहले कोन लेके गई। ठीक सै, एक बार सो ले हो घंटा के, और पाछै चल जी। घंटा के देखूँ, एक बार और कह के देखूंगी। रोटी खा के ना चाल पड़ा था ना, मन्ने बेरा फिर चाट पकौड़े खाणे होण ओड़े। हाँ, खाया होगा फिर। ये बालकां की, देवर भाभियां की भी अच्छी लड़ाई हो सै। घर में देवर होना चाहिए, ननद होनी चाहिए। अर भाई, भरया भरया परिवार हो, जिद दे, बिद दे, बुड्ढा बुड्ढियां तो अच्छे लाग्या करें, बालक थे जिद भी घुळिया करदे। मेम साहब, तन्नू कौन देखे? 12 बज रहे हैं, रोटी लेके आना था खेत में। मन्ने एक बात बता, मैं के के करूँ? मेरे ठंड होण लाग रही, मेरा ताप चढ़े, मेरा खांसी जुकाम मेरे, साबत घर का धंधा मैं फूकूं। तो गोली ले ले। घरां गोली दे दे, काम चला लियो। नू करे, एक सल्फास की ले दे, रांद कट जाएगी। अरे मौसम इसा, खांसी जुकाम सबके हो रहा से। तो डॉक्टर का फूक ले एक बे, दिखा आऊं के आग लाग रही है मेरे। सर्द गर्म होई पाओगी, कदे सीळे में अर कदे ताते में, कदे किम्मे अर कदे किम्मे। तो घर का काम तो करना पड़ेगा। एकला घर का कोन्या, डांगरां का भी है। तड़के 4 बजे उठ के लागू हूँ और रात ने 1 बज है। अरे डांगरां का तो माँ करे है, कितनी झूठ बोल रहे है तुम। कितना करे है माँ? क्यों? क्यों? एक धार काढ ली और बस हो गया डांगरां। ए, दूध जमा के घी काढ लिया होगा डांगरां का। उनका गोबर ठाणा, वो पाथणा, उनके ठाण सामरने, धोणे, डांगर नुहाणे, प्याणे, चराणे, सौ काम हो है। भाषण देण लाग रही है, तन्नू कौन बेरा भूखा हूँ मैं सवेरा का। देख स्याणा, अपने पे तो खेत में आके रोटी ल्याई कोन जा, ठीक है? और वो रसोई रही और वो बोई पड़्या, घाल ले और खा ले, अपनी आसंग कोनी। तू उरे तो ल्या देगा हल्की ने। मेरे बस की कोन्या, तेरी माँ ने कह दे, कह घाल के खा ले। जब इतनी दूर तक चाल के आया है ना, तो इतना और चाल ले, धर ले दो डंग और। खा ली मन्ने तो, भर गया पेट, तै सो आराम तै। अरे वो लाट साहब कित से? उसने भेज दे और खेत में। हाँ, उसने भेज दे और खेत में। बताओ, 2 आंगल का बालक है, के कर लेगा? वो 2 आंगल बराबर का हो रहा से। हम्बे, बराबर का हो रहा है। बराबर का उस दिन होगा जिस दिन ब्याह थ्या दोगे और मेरा भी आधा काम बट्टेगा। तो किमे काम करेगा जिद्दे ब्याह थ्यावांगे, नू कौन ब्याह करेगा? तो एक बात बताऊं, उसकी राह ना तके, अक वो तेरे खेत में हाली बन के काम करेगा। ठीक सै, ना मैं भेजूं। बेचारा सुआ रख्या, खुआ प्या के, नुहा धुआ के। ओ हो हो, बेचारा है वो, निप्पल और दे दे उसने, बेचारा। धर राखी बोतल दूध की करके न तैयार, ला के आऊंगी बेचारे के मुंह में। कर रहा बकवास। देख ले काकी, जिसी बात थी ना, उसी बता दी तेरे ताई। देख बेटा हनुमान, बात न्यू सै, छोरी सुथरी है ना, तो रिश्ता तो करना है भाई, आज ना तो तड़के करना है। और रही दूसरी बात, तेरा हस्ता रिश्ता हो जाएगा ना, तो मैं तो और भी राजी सूं भाई। तो काकी सुणी थी ना, जिदे थारे ताई बताई है, आमीन के दूसरा कोई, वो मेरा छोटा भाई है। सही बात है भाई। हैं? थारी के सलाह है? किमे पढ़ लिख भी रही सै के? काका, अपने जाणे में तो खूब पढ़ा राखी अगले ने। इब नू तू का लेक्चरर लगा राखी है, पीएचडी कर राखी, बात तो सही कोनी। हमने उसकी जरूरत कोनी, म्हारा खेती बाड़ी का काम सै भाई, काम कर ले घर ना, या बूढ़ी दुखी नहीं हो बस। अगले 10 किल्ले हैं काका, अर एक उसका भाभी, अर एक वा, दोनों सब सवेरे लागे, शाम ताई चुपिया काम करे। कदे आड़ा आंदे नु का मेरे तो गोबर में हाथ दे तो बांस उठा सै, ये कौन चल रहे भाई, अगला बात कर लिए। ये सारी जिंदगी का ठेका मन्ने कोन ले रख्या। तेरे काका की तो आदत सै ना, मछोर बुद्धि आ रहा नहीं। बडेरा आदमी स्याणी बात करया करे हैं। मेरी सुणो तामी, यो लुगाई पता यहाँ काम हो सै, वो मेरा हाथ में सै ना, आंवदा होगा तो मैं आप सिखा दूंगी। और तू तेरे लिए सोचन, वो नौकरी लाग रहा है के? हाँ, तो लाग जाएगा वो तो, लागण न के। अच्छा, तेरे ला तो लाग जाएगा। और बिरानी जाई हुई फद्दू ही पड़ी सै। देख ले। इतना इंटरव्यू कोन लिया करो, न्यू करना हो सके, न्यू करना हो सके, तेलन के करना हो सके। रात ने सो और तड़के 10 बजे उठे सै और टर्ड दिखावा। तो उसने कौन लगा इसका काम का तू? किमे तो कहेगी सुनेगी जिद्दे काम का लागेगा। मेरा कहण का मतलब सै रिश्ते कड़े धरे सैं, यो तो हनुमान सै तेरा घर का, और तेरा घर का देख के टिंगरा नहीं हुआ देगा, ना बावला हो जाएगा। 2 साल और लिकड़ जाए ने, तो न्यू कहेंगे, उम्र तो लिकड़ रहा है यो। कागज जाएंगे दब फिर इसके। हाँ, कढ़ाई भी कोनी, रिश्वत भी कोनी लिकड़ेंगे। रिश्वत भी कोनी लिकड़ेंगे। ना, ठीक सै भाई, कर लिए बात अगले तो। कर राखी काका, मेरा तो सारी हाण रोज फिट है हो उसका बाप, और उठा बैठी का है। इब तो हाथ में दूंगा करवा रिश्ता। भाई, मैं बताऊं, सोनू का जोड़ा जचा रख्या है ना बेटा, ईसा जोड़ा जचा है ना मेरे इस बेटे का। ए काकी, हाँ। इस ते भी 21 सै जोड़ा। बस तो, मने के चाहिए बेटा, सुथरी बहू चाहिए, छोरा सेती चालदी भी सुथरी लागे, आंगन में हांडदी भी सोहनी लागे। ठीक सै काकी, जाऊँ, तेरे लिए बढ़िया रोलाई करेगी, उन्हें काम बताया था, उन्हें सब्जी लिए, ये दुकान पर दवा कौन दे के आऊँ। अरे मैं चाय बना दियो सूं, वो बहू तो लाग रही है। काकी, रहने दे, चाय कोन पीऊँ, फिर पी लूंगा। चाय कितना डरे सै बोड़िया तै? अच्छी बात है, अपना घर सुथरा बसा तो लेगा। इतना थोड़ा डरया करे काम तै डरूं, बोड़िया तै कौन डरदा? तो तेरा वर्गे कोनी सारे, ठा जाड़ी कर पटवे वाली, रांड रोटी कोन ल्याई, रांड तने न्यू कोनी करया। मैं तो अणदा अच्छे समझूं बालकां, जो बहू आई देख ले काकी। हाँ, ना बेटा। मिलजुल के काम करेंगे। तो ये सतिये ला कर के बालकां ने उल्टी सिखावे। बात बना कर, समझा कर बात ना तू। हाँ, कसौती समझाई थे तो। हाँ। नु कसो बहुत डर रह सके। तै कौन डरे? डरना तो पड़ेगा ही सै। हाँ, सारे काम इसका घटा ठक पड़े सै। कसूता माणस है तू भी। यहाँ पे पी ले, चा बना लिया। थोड़ी पढ़ी लिखी हो ना, बहुत बढ़िया हो सै। घणी पढ़ी लिखी भी अच्छी कोनी हो। तो मेरे तो मिला होगा अगला। हाँ। इसा के बावळा सै। ये हरयो भी सूखैगा। एक तो इतना काट के नै लियावे हैं, कहीं ढक के नहीं छोड़े। ए भगवान, छोड़ दे। कौन? मैंने कहा, छोड़ दे, छोड़ दे। के है यो? किम्मे कोनी। ना लाया कर मेरा हाथ। ना लाया कर। मन्ने दो दिन हो गए बोलता ना, बोल दिया तो कोन? कोन बोलूं मैं। क्यों? क्यों? मेरी मर्जी। या कौन सी मर्जी है, तू कोन बोले? या है मर्जी अपनी तो। और तो मन्ने के कर दिया ये पीछा? कसर भी है के किमे करण की? हैं? नू बता दे अक भाभी यो कसर सै। तो फिर मन्ने नू बता, मन्ने हाँ थोड़ी भरी सै, माँ बाप ने रिश्ता करया है, मन्ने तो ना भरी बे। सहमति तो तेरी भी होगी, हैं? नहीं तो पहले कोन भरी थी तन्ने? जब तन्ने कोन बेरा, अक कोन रह सकू तेरे बिना, और जब वा आ जाएगी तो मेरे कुकर सहन होगी भाई। एक म्यान में दो तलवार ना रह सके। तो फिर कौन रखे एक म्यान में दो तलवार? तलवार तो एक रहेगी, दूसरी जगह ना है। अच्छा, आगली आओगी उसकी किमे समझ में आवे है? वा तो बावली है। अरे तो एक बात बता, मेरे बिना किसके ब्याह के ल्याओगे? जब मैं घर में ही नहीं रहूंगा। एक बात बताऊं, लिखित में दे सकूं हूँ, काले पे धोळा लिख सकूं हूँ मैं। ब्याह का आवेगी वा, घर क्यां ने पूरी मन में ठान ली, और तेरे ब्याह के ल्याऊंगे। तो ब्याह और तेरे ब्याह का आंते, और मैं न्यारी बैठूंगी। मैं देखूं फिर तेरी शक्ल भी। अच्छा, ये भी इतना दुश्मन दिखण लग गया मैं एकदम ते? दुश्मन आपे दिखण लग गया। चाहे ब्याह के आओ और चाहे ना आओ, मैं तेरे ते न्यारा ना जाऊं। एक बात बता दी ने। जब वा इस घर में आ गई ना, फिर मैं तेरे ते न्यारी जाऊंगी। ये सोचना समझना तेरे हाथ में है, तू के करेगा? तो जब मैंने कह दी ने, कोन जाऊं तेरे ते न्यारा, मेरी बात पे विश्वास कोन है? देख लिया विश्वास, जब घर क्यां के आगे नू कहो था, थारी मर्जी है, क्यूकरे कर लियो। और तू नू कह दूं के, अक मैं कोन करवांदा रिश्ता? पहले नाटता करता, इब नाटण में के जा था? अरे तो इब नाट जांगा। इब नाट जांगा। तू गुस्सा ना होया कर और नाराज ना होया कर मेरे ते। सारी बात होए पाछे, इतने माणसां में जबान होए पाछे, इब यो बाबू की जबान ना झूठी गेरेगा। नू कर बाबा, तू ब्याह ल्या उसने, अपना घर बसा ले। ठीक सै, तू कहे ने, तो ब्याह ल्याऊंगा। फिर ब्याह के ते ल्यावेगा? तेरे ते न्यारा ना जाऊं, बताऊं। ना जाओ तू मेरे ते न्यारा। जब लाल लत्ता आली दिखा करे ना, बड़े बड़े न्यारे जांदे दिखे हैं, तेरा तो माजना ही के है। क्यों, तू काला ओढ़ रही है? तू काला ओढ़ रही है। लाल लत्ता तेरा भी होगा। कते ना दिमाग इतना भूंडा खराब कर दिया इनने तो। कते सर की नस पाटेगी, ना तो सर पाटेगा। बेशक ब्याह ल्याओ, पर इनने मैं एक कोना होण दूं, क्योंकि मेरा नाम भी रिया है। जो चीज मन्ने पसंद आ जाए ना, या तो मैं उसने छीन लिया करूं, नहीं तो मैं उसने खरीद लिया करूं। यो खरीदण का तो है ना, पर ये भी छीनना ही पड़ेगा, और किमे चारा भी ना रह रहा, क्योंकि जे इसका ब्याह हो गया, फिर मैं क्यूकर रहूंगी? मेरी तो मरण मौत हो जाएगी। सोचनी पड़ेगी उसके बारे में कुछ ना कुछ। रहण मैं भी नहीं दूँ उसने इस घर में। इतनी दुखी कर दूंगी, इतनी दुखी कर दूंगी, साली आपे भाज जाएगी दुखी होकर ना। एक्शन। के कहती चंपा? कहण नै तो के कहूँ थी, वे कोन दिखदे, किन्ने जा रहे हैं? अच्छा आमीन, वो तो सो लिया। सो लिया? हाँ। के बात बेबे, उरे कोनी आवे? के बात के, उसने शुरू की आदत है ना मेरे कमरे में सोण की, तो वो उड़े सो गया। के नाम है, थक भी रहा है, इब कै दिन की ब्याह शादी की थकान हो ही जा है, तो वो तो सो गया था। कई बार हो ली उसने तो रोटी खा के सोए। अच्छा, के बातचीत करनी थी, बिना ही बताए सो गए। अच्छा, बातचीत करनी थी, कोई ना, फिर तड़के कर लिए, इसी क्या बातचीत होगी। ठीक सै बेबे, जिस तरह तेरी मर्जी। ना, मेरी तो क्या मर्जी चालेगी, मर्जी तो ले तेरी ही चालेगी। तन चूड़ा काढ़ दिया? हाँ, काढ़ दिया। अच्छा, पर इतना माड़ा मन ना करे, तड़के बतला लिए, मैं तने नाटूं थोड़ी हूँ बतलाण ते। ना ना, माड़ा मन क्यों करूंगी, बेरा मन्ने थकान होगी होगी। हाँ, और रोटी राटी तन्ने तो खा ली होंगी ना? ना। अच्छा, फिर तन्ने क्यों ना खाई? मैं सोचा कट्ठे बैठ के खावांगे। हे बावड़ी, उसने आदत ही कोनी और किसे गेल बैठ के रोटी खाण की। वो तो मेरे सेती बैठ के रोटी खाया करे। इतना रोटी खा के मेरे पल्ले तो हाथ नहीं पूंझ ले, उसका पेट ए कोन भरा है। अच्छा, तेरे गेल रोटी खावे, तेरे ही कमरा में सोवे, या कौन सी बात हुई बेबे? हाँ, मैं लाडली भाभी हूँ ना उसकी, चाहे तै। अच्छा। इस बात का तो माँ ने भी बेरा है। बताऊं के है, मन्ने एकली नींद ना आती, मन्ने अंधेरे में डर लागे है। क्यूंके भाई तो सारी हाण खेत में रहे है, तो फिर उसने ढाला ही पड़गी मेरे कमरे में सोण की। फिर बेबे, तो उसने समझा नी, उरै आणा चाहिए। ए, मन्ने समझाया था वो, अक उड़ै जाके सो जा। फिर नू बोल्या, भाभी, 3-4 दिन हो गए, थकान हो रही है, और इस बेड बिना ना मेरी थकान उतरे कोन्या। चलो, कोई बात नहीं। हाँ, वो कहना शर्मा और गात पे मालिश करके सुआ के आई हूँ ना उसने। मालिश? हाँ, उसने नींद कोनी आती रात ने, इतना मालिश नहीं करवा ले। अच्छा। हाँ। ए जीजी, तन्ने भी आदत गेरनी पड़ेगी, है ना, थोड़ी सी तो। नू घणी नहीं, बस थोड़े से पाँ दाबणे हैं, तलव्यां में के तेल लाणा है, और उके सिर में के मालिश करनी है, और कुछ घणा ना करना उसका। ठीक है बेबे। हाँ, और रोटी ले दूँ फिर तन्ने? रोटी तो खाओगी? भूख तो लाग रही है। है ना? हाँ, फिर नू कर, आजा खड़ी हो, फिर चल रसोई में बैठ के खा लिए। ठीक है, तो चल। आजा चल। काम कर ले खड़ी होके ने, फोन में बड़ रही। काम तो कर ल्यूँ, फिर न्यू किस तरह बोलो? और कुकर बोलूँ? एक बात बताओ मन्ने, ना तो तमने कल रोटी खाई मेरे गेले, ना कमरा में आए, या कौन सी बात हुई? तो रोटी खा ली थी मैंने भाभी गेली, और फिर मैं उड़े सो गया, थकान हो रही थी। तो भाभी गेले तो शुरू के खांदे आओ, पहला ही दिन था कल, कम से कम बैठ के रोटी तो खा लियो। और तो आदत छूटती ही छूटेगी, एकदम तो आदत ना छुट्या करे। मन्ने अच्छा कोन लाग्या न्यू। और कुकर अच्छा लगेगा? मैं तेरे धोरै बैठ के रोटी का टूक तोड़ के तेरे मुंह में दूं तो अच्छा लगेगा? ये ढूंढरे मन्ने कोनी आवे। देखो जी, हिसाब तो यो ही बने, साथ में बैठ के रोटी खावां, प्यार प्रेम बढ़े। और है हिसाब, मन्ने ना बढ़ाना प्यार प्योर, तो अपना काम तै काम रख, जो चीज चाहिए वो मंगा ले बस। यो के मतलब है, जो सी चीज चाहिए मंगवा ले? क्यों, तेरी लुगाई कोनी मैं? कोई हक कोनी मेरा? अरे तो कहण लाग रहा अक्षय, तो जो सामान चाहिए तन्ने वो मंगवा ले, मिल जाएगी वा चीज। जो सी बात मैं कहूँ नी, सारी समझो आप, ठीक सै? मन्ने समझ राखी सै बात, खड़ी होके ने, और जो अपना काम सै ना वो करया कर, वो कर ले जा। मेरे गेला माथा ना मारे, मेरा सिर पाटा कसूता। अच्छा। भाभी किन्ने के गोली देवे। सारा काम भाभी ताईं जरूरी है के? गोली भी भाभी देवेगी, सो भी भाभी कने गा, रोटी भी भाभी कने खाओगा। के कहण लाग रही है? तो के गलत कहूँ? भाभी बतावै थी तेरी काल, मेरे कमरा में सो गया। तो फिर कमरा में सोया सूं, भाभी कानी ना सोया, बेहूदी। ठीक है, तो जिस तरह आपने ठीक लगे नी, उसे ढाल करो। मैं तो कहने की टाल कर दी। फिर क्यों कहण लाग रही सै? क्यों माथा मारण लाग रही सै मेरे पहली? क्यों मेरा माथा खराब करे सै? फिर पूछण का फर्ज बने, लुगाई हूँ थारी। तन्ने बूझ ली, मन्ने बता दी, होगी बात पूरी। ये खड़ी होके के लेगी? इब तो रोटी खांदे होगे, कहीं भी कोन खाओ? मन्ने भी भूख कोनी, मेरा सिर पाटा है, मैं गोली लूंगा, भाभी ने भेज दी, गोली दे देगी मन्ने। जा। खड़ी हो ले, आडी आडी ना देखे मेरे कानी, मारणी मैं जूं आख्यां ने काढ ल्यूंगा। ये भी मास्टरनी बनाई मेरे ऊपर। भाभी राम राम। राम राम देवर, के बात है? कई दिन में दिख्या। जा रहे थे, आमीन कित जा रहा है? के बात है? के बात, इतनी क्यों नाराज हो रही है? ना, मैं क्यां तै नाराज होऊंगी? तो? तो मन्ने तो बूझी है, के बात, के काम थो के? भाभी, ब्याह पाछे दिख्या कोनी, जिद पूछी थी। के बात देवर, दुखती रग पै हाथ धरे है के तू? ना। तन्ने सारी बातां बेरा है। के हाथ? ना भाभी, किसी बात करे है? तन्ने सारी बातां बेरा है, किसी की बात करूँ हूँ। अच्छा, तोता मैना जोड़ा बिछड़ गया। एक बात बताऊं, मन्ने स्वाद लेने की जरूरत कोनी है। और रहगी तोते मैने की जोड़े की, इतनी तावली बिछड़न ना दिया करूं। रिया कह हैं मन्ने, जो चीज पसंद आ जाए है ना, या तो उसने छीन लिया करूं, नहीं तो खरीद लिया करूं। और यो छीन्या तो जाएगा, खरीदा तो जा कोनी, क्योंकि कोई चीज कोना। और रहगी आमीन की, आओगा जब बता दूंगी। मेरे तै माड़ा है ना, और घाट बोल्या कर, जा। चंपा। हाँ माँ। की बात बेटा, आसंग ना है तो मैं काढ ल्यूँ बारी तो। उदास क्यां तै सै तू? ना, ना, मैं कद उदास हूँ, काढ ल्यूँ बारी तो मैं। अच्छा, मन्ने बेरा कोनी पाटा के, उदास सा चेहरा रहा तेरा, दुख है बेटा किमे? दुखदा तो किमे कोनी माँ, फिर जी कोन लाग रहा? जी भी लाग रहे है। तो फिर? बस एक बात है जो मन में खटकण लाग रही है। इसी के बात सै, बता मन्नै तावळ करके नै। देख माँ, कै दिन हो गए आई नै, तेरा बेटा कदे राजी कोनी बोलदा। आए बेटी, किसी बात करे है तू? राजी कोनी बोलदा? वो तो नई नई चीज लेके आऊंदा दिखे, मैं तो बोलदी ही कोनी, शर्माऊंदी। वहाँ टब्बर सैं, खा लेंगे, पी लेंगे। वे चीज मेरे खातर कोनी आंदी माँ। तेरे खातर कोनी आंदी? ए, बावळी बेटी। ना, ना माँ, इसी कोई बात कोनी। न्यू कहूँ थी। जब प्यार तै बोलदा ही कोनी, तो चीजां के करूँगी मैं? उसकी आदत ऐसी है बेटा, और पड़ जाएगी बाण, और घणी दिल पर ना लिया कर बात। हैं? ठीक है तो माँ। तो बेरा है बाळकां का आजकल है, कोई बात सै, बारणे चल्या जा सै, अर आउंदी तू सो जांदी होगी, हैं? न्यू पाओगी बात, मन्नै बेरा है, तू बाळक सै, ज्ञान कोन तन्नै। अर मैं दबड़ कह दूंगी उसनै। ठीक है। बहू नै कह नहीं देगा किमे, ठीक सै ना? समझाइए उसनै। समझा दूंगी बेटा। सारी हाण बाहर रह जावैगा, कदे घरां कोनी रहंदा। घरां तो शर्मांदा कोन रहे वो। शर्म आवै है, पहले तो घरां रही जांदा, तू ना थी जित तो। हैं? कोई बात कोनी। कण के कह दिए, न्यू बता दिए मन्नै। ना, ना माँ, और कौन के के बता? उन भी कोन कही होगी ना किमे तन्नै? ना, कोई बात। बस तो वही शर्मांदा है कोनी। ले मन्नै दे। ना, मैं काढ लूंगी। काढ ले। गरम पानी धर राख्या, नहा लिए। ठीक सै बेटा। इसी बात को वो मेरे समझ में कोनी आई। इस तरह ढीला ढीला हो रहा है। काका, ढीला ढीला के हो रहा हूँ, एक हफ्ता हो गया, बुखार नै जमा मार दिया। और पहले थोड़ा खांसी जुकाम होया था, मैं हो जाएगा ठीक, मन्नै गौर ना करी। हाँ तो बेटा, यो मौसम भी इसा ए सै इब। मौसम के सै, मैं न्यू पूछूं काका, बस या के तो चढ़दी सर्दी मारै, के उतरती सर्दी मारै। मैं चौड़ा होके बाहर सो गया, बता। हो गया। क्यों सो था? तो सोड़ साड़ ओढ़ लिया रे किमे। बस मैं न्यू कहूँ सूं, जमा बेरा ए तो कोन लाग्या, सवेरे उठा जिद बेरा लाग्या, ओस जम रही तेरे पे तो। मरण आळे काम तो आप करे बेटा तू। हाँ, ठीक सै काका, इन बातां तो छोड़। तन्नै एक बात कहूँ मैं। बता। ठीक है, उन घरां में तो उनका रोला मच रहा है, ठीक है, के रोला सै वो प्लाट का, हैं? अरे तो उनका तो रोज का काम सै, के बताओ तू यार, उनका के जिक्र करे है? के ना इस तरह जिक्र भी के होता है भाई, भाई, एक वो 100 गज जगह सै, उसमें कट कट की मरण लाग रहे हैं। अरे जी, तो वो छोटा है रामधन था वो बनवारी, तो उस ताईं दे देता वो। अरे तो आधा आधा कर ले, न्यू थोड़ी सै उसको, पर वो मर जाए, फिर कौन बरतेगा उननै? इस बात का कोन बेरा काका इननै? हाँ, आगे कौन सा कट की मर गया ना, जिस दिन बेरा लगेगा, हैं, थाने तहसीली होंगे, हैं, कौन सा जेल में चला जाएगा। वो भाई, शायद बताऊं ससो के, अक उनका इन्ने तिन्ने बढ़ा दे सैं, इन्ने तिन्ने बढ़ा दे सैं, सही आदमी फंस जाए तो उनका फैसला भी हो जाएगा। फैसला तो काका मन्नै बेरा उनका हुआ ही कोनी, उनका तो दादा लाई चल रहा ही हो रोला। तो क्यों? पहले खेत वाली जमीन पर चाल्या करता, वो सुलझा, ये प्लाटां पा गए। ठीक है, जिस दिन प्लाटां खत्म होगा, उस दिन घर पाए जाएंगे ये। इन्नै तो गाम फद्दू सोच रखा है, तेरे बरगे नै बुलावेंगे और किसे नै बुलावेंगे, और उननै फिर पंचायतियां न्यू कहेंगे, "किसे हो तम?" वो है, बेवदे हो जाए बरे। हाँ, तो फिर? उनका तो काम यो है भाई, जिद्दा तो मैं कहूँ, उनका के जिक्रा करे तू? हाँ, बता किस तरह था, को काम कुम आया था के? काका, घर ना पड़े, जक कोन पड़ रही थी मन्नै तो। ठीक है, मैं खाली हांड्या, फिर तो मन्नै बैठा दिख गया स्यामी है। पाणी मंगवा, चा, न्यू बता। काका, क्या ही नहीं जी नहीं करता, सब के में खारा लागे है। सच्ची पूछे तो ये गोली दवाई सी ली सै, बेरा कोनी किसा तो मन हो रहा है। ठीक है। न्यू कह, काका नै पूछी कोनी, मैं तो जा कर कह रहा हूँ। काका, गाम में तू ही देख इसा आदमी है जो आए गए की इज्जत करे है, नहीं तो के है, किसे को जाके देख ले, जो हुक्का जो भर भी रखा है तो चिलम नै मोदी मार देंगे, न्यू कह ले और भर के ले आऊँ, फिर वो भर लिया फिर। अरे बेटा, थारे बरग्यां की मेहरबानी सै भाई, कोई आ जाओ सो, पूछ लो सो, तो इससे मेरा मन बढ़ जा है। न्यू कहा करें, माणस से माणस की दवा हो सै, हैं? और मेरी काकी ठीक सै के? ठीक सै काकी, घोड़ा वर्गी। अच्छा, हाँ। अरे तो घर में दो बहू होगी, जमा घोड़ा वर्गी होगी, हैं? हाँ, बढ़िया कर ले काम। अर किमे वा भी सहारा लगा दे सै, मैं तन्नै कहूँ, काम करी जाया कर माड़ा माड़ा, हाड भी ठीक रहेंगे, अर अन्न भी सुथरी लगेगी। या सही बात सै काका, मैं तो न्यू कहूँ, जब माणस चालदा फिरदा, हांडदा फिरदा रहे ना, तो न्यू कहा करे, वो बीमार घाटे पड़ा करे, और बुढ़ापा तो सब का ही बैरी हो है। इब तो भाई ठीक सै, बाळक बढ़िया, छोरे बढ़िया सैं, हमनै तो भाई यह चाहिए सै बुढ़ापा में, और के चाहिए बता तू? हाँ, न्यू कहा करे, जिसकी औलाद अच्छी है, तो उसका बस जन्म अच्छा हो है, न्यू कहा करे। जीवन सुखी सै उसका। बस। और बेटा बेटी दुखी हो ना, तो माँ बाप भी मरण में आ जाए उसमें। फिर काका, मैं तो ये अंग्रेजी दवाई ले लेके धाए पे लिया, देसी दवाई बता ना, मैं थोड़ा ठीक हो जाए। देसी तो हंसराज डॉक्टर चल्या जा। अच्छा, हंसराज, ठीक सै ले काका, उसके जाऊंगा। बढ़िया डॉक्टर सै वो। ठीक है जी, मैं करूँ बात। क्या हो गया? किसका आ रहा है? तेरी मम्मी का फोन था। हैं के, बीमार हो रही है, बुलावै है तन्नै। मन्नै बुलावै है? हाँ। फिर बीमार हो रही तो दुआ ल्याऊंगे, उसका छोरा बहू रहे, दवाई जा कने। अरे बता, मेरा के करेगी? याद आ रही है तेरी, बोली 5-4 दिन हांड जाएगी। हम बे, ईब तो गई थी 3 महीने पहले, इसे तावली याद आ गई। जे इतनी याद आंती ना, तो मन्नै ताव कोनी यार घर तै ब्याह करके नै। अरे, इब तो बूढ़ी आ रही सै, काम की भी वा कोनी। जा आ, घूम आ 5-7 दिन। कै दिन हो गए बूढ़ी आई नै? कुछ घणा गुलाम कोनी हो गया तू बोड़िया का? हाय बोड़िया, हाय बोड़िया, हाय बोड़िया, तन्नै मैं दिखती है कोन्या? गुलाम वाली कौन सी बात? काम की बात बताऊं मैं तो, काम वा करे लेगी। काम की बात इसी है, इबे वा बालक है, उन्नै कोन्या बेरा घर गृहस्थी का, और सारा ठाया ढक्या मेरे तो हाथ में है, बता नू कुकर चली जाऊं मैं? हारी मजबूरी में जाया करें। जाया करे ना, तब जाया आऊंगी जब मेरा जी करेगा। नू तू एकदम मन्नै जबरदस्ती कोनी भेज सके। और तड़के किमे उक चुक होगी फिर? उक चुक होने क्या होगा, मरे तै गी, फूक आऊंगी ठा के नै। क्यों पाछै पड़ रहा? कोन जाणा तो कोन जाणा, समझणे कोन लाग रहा। किसी लुगाई सै तू? लुगाई जिसी लुगाई सूं मैं। अक किमे काढणो मान रहा तो वा बता दे। तलाक दे दे यार मन्नै, क्यों ल्याया था फिर बन्नो बणा के? देख, किसी बावली बात करण लाग रही सै। इब अपणा घर संभालूं के जाके उनका ढूंढ संभालूं मैं? तो आणा जाणा सै, गाम भी जाया करें, उरे भी रहणा सै। आणा जाणा है ना, तो साल 6 महीने में छोरी जांती सुथरी लाग्या करे, नू कोना ठाया तीसरे दिन झोला और भाज ली। मजबूरी, दिमाग खराब। मजबूरी समझा करें किसी की। मजबूरी की बात ऐसी है, मन्नै म्हारे घर की मजबूरी भी देखणी है, ठीक है? ये वे कोना मेरे, ये हैं, मन्नै अपणा घर देख लेण दे। तै के मानना है भगवान ना, मैं कोनी मानूं। माँ की भी तबीयत खराब हो रही है, उसके जाके पां दाब लेने। यो के लगा रही है? यो तो मैं गाने सुणूं थी और मैं लाग गया, आ गया होगा। इसमें गाने दिखा। अरे कुछ कोनी है। हमनै आज लग कोन बेरा के नाम है इसका। ले। लीड आया करे, वो आमीन लाए हांडै था, तो नू बोल्या, "भाभी देख," बोल्या, "तन्नै गाने सुनाऊंगा," उसने दे दी। उरले में लागेगी, गवार है, मन्नै के बताऊं तन्नै। या तो महंगी आई होगी रे। महंगी आण 2-3 करोड़ की आई है, छोड़ दे, दे दूं मैं उसकी। कर रहा दिमाग खराब। अरे एक बात बताऊं, इबकै फोन आवे ना, कह दिए मेरी माँ की भी तबीयत खराब हो रही है, उन्नै संभालने लाग रही, कोन्या टाइम। इस लुगाई के पैरां नीचे के आ रहा है? आपकी माँ की ए कोनी है, मेरी कड़ तै होती। के बात सै फिर, मन्नै नू बता क्यां तै ल्याई? ल्याऊं ना तो और के करूं मैं? तन्नै कोन बेरा क्यां तै ल्याई हूँ, इतना भोळा है तू। तो मन्नै के कर दिया इबे? एक बात बता, जब तै ब्याह है ना मेरा, मैं ओड़ै ना सोंदा, आड़े सोऊं, तन्नै इस बात का बेरा है ना? या तो दिक्कत है, मन्नै वा इस घर में भी नी सुहारी, और ना मैं रह सकती उसकी गेल्यां। मन्नै जहर लागै है वा लुगाई देखते। और मेरी बात सुन ले, कै तो उसनै तलाक दे दे, ना तो मैं किमे खा पी के मरूंगी और नाम लूंगी तेरा। ऐसा काम ना करिए, तलाक ना दे, तलाक के वो के कहूँ तो मैं, जहर खा के ना मरिए भगवान। बहू आज न्यू किस तरह बोल रहा है? ये तो सूधी सूधी लागै थी। अरे या तो किमे और ढाल बोलण लाग रही है। मैं उसनै तलाक दे दूंगा, तू चिंता ना करे, तन्नै किते जाने की जरूरत ना है। तो तू कद देगा तलाक? जब मैं मर लूंगी, मेरा जी लिकड़ जाएगा। देख, तमनै देख देख जलूं मैं, मेरे गात का झोड़ा होता आवे है, मैं ना कर सकती सहन। तो मैं बताण लाग रहा, कागज तैयार करवा लूँ और फिर ऐसी तैसी करवा के साइन। चंपा। जय राम जी की। तू बेटी, भीतर कौन है? माँ, के बताऊं तन्नै? बता। या गाड़ी चाले नी चालण दे, बस तू चुप रह माँ। घर की इज्जत घर में ही रह जाएगी। चुप रहूं? इब चुप कोन रहूं बेटी मैं, मन्नै बेरा कोन था। ना तू माँ। न्यू उदास रह। हाथ जोड़ूं तेरे आगे। मेरे बाप की इज्जत कोनी खोणा चाहूँ माँ। बेटी उरा, इज्जत कोन खोण ला रही। उरा। बाहर निकले। क्या हो गया? हो गया तो मैं बूझूंगी। सुणे सै के? क्या हो गया? सोनू बाबू। के बात है? उरा आओ। छोड़ दे इन बातां नै। चुप रह तू आज, चुप। आज कोन छोड़ूं बेटी। हाँ, फिर तन्नै तो मैं किमे कहूँ कोनी। फिर मेरी औलाद नै नहीं छोड़ूंगी, आज जान तै मारूंगी मैं। सुनो ये है, मेरी सासू की जान तै मारूंगा। भाई, इसने के मारा? भाई, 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 किसने भाई? कैसा तू दुश्मन है? अरे बिराणी जाइया, हैं? अरे शर्म आई? दो घर उजाड़ रहे तू। दुश्मन, मन्नै न्यू नहीं बेरा था, तू इसा औलाद लिकड़ेगी। ना, पहले नाट जा, मैं ब्याह कोनी करवाऊं। तो इतना माँ। हाँ, माँ, माँ किस मुंह तै तू? मैं उसकी बकाई माँ के। अच्छा। बकर कौन खाया तेरे? हैं? बालक सै तू। निरभाग है। देख क्यूकर खड़ी सही में। अरे बालक कोन रे, तन्ने बेटी शर्म आई किमे? शर्म होती है काम और के? आ रही है माँ शर्म, इसने इसका घरां भेज दे, मैं कोन रखूं इसी ना। माँ, मेरे पे ना गलती होगी। गलती होगी? गलती तो मेरे पे होगी, जो मैं विश्वास कर लिया तेरे पे। मैं घर सौंप दिया, आंधी ताली दे दी। मैं मेरी बेटी बहुत बढ़िया है, सुथरा घर चलावेगी। मन्ने के बेरा घर में कुआं खोदेगी तू। माँ, आज पाछे ना या गलती कोना होवे। अर रहगी आमीन की, मैं इसका ना नजर उठा के भी कोन देखूं। चाहे इसने ना न्यारा कर दियो, मैं बोलूं भी कोना, मैं दवार बन के रह लूंगी। तन्ने दवार में रह ले ही कोनी, दवार में रखांगे ही तन्ने। क्यों तन्ने काम इसे करे हैं? तू ही राज करेगी इस घर पे, या ही मन में तेरे? बेबे, न्यू कह्या करे, जो जिसे कर्म करे नी, उसे भुगत्या करे। अर तू घर में बड्डी थी, अर इब तू के कहवे, मैं दबावार में रह लूंगी। इसी जरूरत भी क्यों पड़ी तन्ने? अर तू इज्जत तै रहवे नी, तो तेरी दासी बन के रहूं। अर न्यू कह्या करे, देवर तो बेटा समान होवे, अर भाभी माँ समान। तमने तो नाता ही खराब कर दिया। चंपा, मेरे पे बेबे गलती होगी, बहक गई थी मैं। अच्छा, तेरे तो छोटी है, इस पै ले ले शिक्षा। निरभागे। बेबे। तेरे कानी देखण ने भी जी कोन करे मेरा तो। इब तेरे के मैं समझ में आई है कोनी? अरे भाई। अरे मैं तन्ने हजार बै कहंदा, छोरे ने काम का लगा ले, घर ने घणा ना पड़े रहण दे। तो मैं इब घर तै कड़े काढूं, न्यू बता तू। रहण दे माँ, बालक से, बालक से, सिर पर चढ़ा लिया। तो मन्ने न्यू बेरा था के ये काम करे सी ये। अरे यो तो एकला दुखी रहा है खेत में। अरे नाड़ फड़ लो चाहिए। आज मन्ने या पैंट ल्या के दे, आज मन्ने न्यू ल्या के दे, आज मन्ने चांदी की घड़ी ल्या, आज मेरी सोने की ल्या। मन्ने कोन बेरा था बेटा। माँ। आण लक्षण में चल रहा तू। इब ज्यादा कहण तै के फायदा है? आगी होगी इनके समझ में। आगी इनके समझ में, मरी आगी। नहीं के समझ में, बता दे। आप ही मारेंगे, जिद आओगी समझ में। अरे बेटा, तू भी मर जा मेरे विचार में, तीनों जने खा के गोली मर जावांगे। अर थारा राजपाट रहेगा।